हाय। नखत थारे नाम से रे दुनिया मरे रे लाख, डूबेला बुद्धि बायरा, ज्यां जल में छोटी जात। अरे बीरा बालूड़े ने दावे रे, नखत बन्ना ने दावे, सोलंकी ने दावे जड़ो। संकट न रेवेला, हे नखत बन्ना ने दावे मारे सोलंकी ने दावे जड़ो। यही तो चली जाए ऊबा हो देखे। मती देखो ना दीसड़ो माड़ो है, घरों के दोरो करो। अरे बालूड़े ने दावे रे सोलंकी ने दावे जोरो। कसक कोनी रे उजली धरती में सिद्ध देवता। सिद्ध सोलंकी महाराज की जय। बोलो अपने अपने माता पिता और गुरुदेव की। अब एक जय बाकी है, क्योंकि जय रे मांयने तो भाग हगळो रो है। अठे आया जिका तो हमें बोले नी, मने हुणीजे के जय हगळा बोले, पण कोई लारे रेवे तो कोई खास बात कोनी। को बोले नी जिके ने बोलावणो कई रे हारू कोनी। को बोले नी अगले री करडावण है। आ जय में करडावण नहीं राखणी, और चीज में करडावण भले ही करो। रोटी में कर लिया, थाली बगा दिया, घरालों कर लिया, पण भायां सिद्धां रे जागण में करडावण मत करिया ना। के मने जीमणो नेतो को दियो, नहीं जीमो तो ठीक है, नहीं हाथ में प्रसाद ले ले, थारी मनोकामना पूरी है, बीरे करडावण कोनी। वो निर्मल है। क्यां इतनी दरादर सिद्धां रे केवड़ी है के महाराज काल दिन जाति बिराती देखोला, तो म्हे सिद्धि पुरुष कां रे वास्ते बधिया हां के म्हे जाति बिराती म्हे देखां कोनी। कां रे कारण को देखां नी के हांसी ने परड़ खाई और वो खोड़ में जाही और वो ही म्हारे आर पग तले बताई के म्हारी आ हालत है, देख लो। गली साफ कुण करी, हूँ मर जा। मने तो बीरो ही जहर लेवण करनो ही पड़ी। क्यां पर उपकार बीने ही केवे जको जाति बिराती नहीं देखे, कई री बुरो नहीं देखे, भलो ही भलो करे, जिके ने तो भाई सिद्धि पुरुष कहे, नहीं जने आपो आप रे घर री स्याय घरां री तो पितृभूमि करे। ईरे वास्ते क्योंकि कोई भाई ऊँट लायो तचकार, अर घराली पूछ्यो के महीनो होयो लुकार राखो और चारो खड़ावो, ते काडे जोड़ो इने का तो बाई कर लो। के बाई करां पण धणी आ गयो तो? के धणी आ गयो, पैसा दिया कोन थां? के हूँ पैसा बाप देतो, हूँ तो खूंटे हूँ तचकार लायो हूँ इने खोल। के थाने तो अन्न को लागो के तो नागौर जेड़े मेले में बेचियो और बटिया जिता ही कटिया। थाने तो 50 दे ही नी तो ये जेब में घात रावणा। के वा बात तो ठीक है, पण धणी मेळो में बंगरिया में आया करे। के नैना खांचे में कठे कीकरिया में बांध दिया और व्यापारी लार बता दिया किनारे। तो ई जगह भाई के ऊपर ऊँट ले मेले और कोई श्री कृष्ण जेड़ो भाई नागौर रो मेळो देखे और नागौर रे मेले में जूतियां बढ़िया आवे। क्यां मोटियार रो डील होवे जिके जूती पसंद आवे। चरड़ मरड़, चरड़ मरड़, बैठ हालो बोलो। ठेंगारा थूके खांदे माथ कर, मोने कोनी माँ बाप री हलाल बोलो। चरड़ के जूती पहरियो पछे हलाल बोलो। मैं जेड़ो कोई कोनी के। वो क्या चाड़े ही न ठालो बोलो। पण राफो हिंड रे गाले ज्यों जी। मुंडो फाटोड़ो फर्नीचर ज्यों जी। लोला लंबे बच्ची, जे कोई न बचे है, तो यो। बाप और दादा और परदादा, लड़दादा, बे गया कोनी। अपने अठे कुण छोड़ी रे भायां, ताकत देख मत लाल बूंद राई। टमाटर ज्यानी जिके री अभिमान मत करिया ना, आ बॉडी तो हित्यानाश हो ही। घणो री होगी, अपनी कितनी के। तो ई शरीर बट काढो, मोले दाई चूसर बगा लो, चूसर अळगो बगा नी। संसार सारे कारण के स्वार्थ रे कारण। बूढ़ो बडेरो जावे नी, जणे तो ढोल को पेटे लावे और पछे श्री कृष्ण जेड़न के रेड़ी लगा दे रे, अपन सत्संग चालू करो। और जे बोई 25 पर रो मोटियार बूढ़ जावे जणे बाजा बजावे काई, काई भीतरे करे दे अपनी कूके। कूके जिका ने गौर कर हुण लिया, मारो केरो नी मानो तो, कई बेरी हाथ गयो परो रे, थारो बटको काढ़ियो। जे मने पहली ठा पड़ जाओ तो नी जाऊनो। तू चो लुकर गयो परो। तू सर को बगैर नी बेरी। हाथ जो गयो परो। स्वार्थ का ने कूके सब। विश्वास कर लिया, मारो केरो नी मानो तो। अब भाई जूती पैर फाटोड़ी जूती हुंदी बोर्ड की, जिकी री खाली लारे राफा टूटोड़ी, आगे फाटोड़ी नी। विचार करियो मन में के कणी मेजर में काम दे, अठे फेंकड़ी कोई गुण करी। थैले में गाल, थैला आवे आजकल चैन वाला। थैले में गाल, चैन बंद कर दो, और थैलो कर खाक में गाल लियो। दे मेले रे मो। ऊँट वाले कने पहुंचे, जार भाई पूछे, ऊँट बेचे? के बेचण लायो। और कोई देखण थोड़ी लायो। के फूटरो ऊंट ढंग रो होवे जको देखण ने कीं मिले, लावे पड़े। के नहीं, नहीं, आपां तो बेचणो है। तो मोल कर। के ओ थाने कीं दीसे कोनी, थे कह दो। भाई हमज गयो के ऊंट ईरे घर रो, पैसा दे लायोड़ो कोनी का तो। का घर री हाइट तोड़ियो है नी तो इने रकम रो ठा कोनी। ऊंट लायो कठूं, तत्काल है। के मने मोल पूछे जण तो माथे चढ़ा। फिराण देखूं, टेस्ट करूं ऊंट रो, ट्रेनिंग लेऊं पहली, ट्राई करूं पहली। क्यों आजकल टेस्ट वापर गयो, टेस्ट कर लो हर चीज, हर एक चीज के टेस्ट कर लो। और तार में ठा पड़ जावे टेस्ट लगाओ जणे के लारे करंट है आगे कोई। अब कहे भाई चेक करूं चढ़, तो के चढ़ जाओ। तो ऊंट ने जैक और गोडे माथे पग दे और चढ़ा भाई ने आसन में, मोरी झलाई जकी घड़ी भाई थैलो बा खाख मां काढ़ चले गयो, रकम चल थारे कने राख। और रकम ध्यान राखी थैले री, के ध्यान है, पण थे भाई जी ज्यादा भीड़ में ना जाए, न कठे कोई ओळख ले लो के हुपना आई गळे, तू ही को ओळखे न पाछो। एडी लगे ऊंट रे जको दे गांव में ले जा थान माथे बोन नीर नोक दियो। भाई कई ताला ली गयो, पछे विचार करियो और जी धपावे। जी धपायो के ऊंट आपां लाया जी आगे नहीं लेगी, आयो कोनी जठे। पण रकम वालो थैलो आपणे कने गड्डे दो है, एक 10,000 री है तो 20 तो खरा ही है। इमें कोई फर्क कोनी। भेळे घंटो घंटा दी गयो, पछे कहीं जी को दापण जण थैले चैन खोली, थैले ने ऊंचो कर देखियो। आगे वो हाथ हाथ रा दो जूत पड़िया लिखतर लंबा लंबा। भाई रो मुंडो उतरी गयो के ऊंट री रकम तो तकड़ी पट्टी। अब मुंडो उतरी घरे जावे जब बेटा पर बाप रा पूछे ही के ये मुंह को लटकायो है? ई लटकायो। मुंडो उतरी हाचण के बताओ कनी मुंडो काकर उतरियो? के ई उतरियो है। ऊंट बेच दियो? के बेच दियो। कितने बेच्यो? के लाया जित्ते रो। मैं रकम को दीनी तो मने की दीनी। तो इयो कई करो डावड़ो, कई तो मुनाफो बच्यो है ला। के मुनाफो बच्यो जको हगळो ई थैले में है, वो हंभाळ ले। घराली थैले री चैन खोल, मुंह हाथ घाल और काढे जण दो हाथ हाथ रा लिखतर निकलिया जूत। हूँ मारे मारे हूँ क्यों कहूँ भाई, जे नहीं बोलो तो जमो रा पड़ी जूत आगे। आने नहीं बोलो तो आगे भी देख लिया। एक जे बाकी है।